दबार थाए ताले हाथ गंठी ऊपर दियो। ओ अरे जे जा दबा कथा पछरे दब आगे बर कन्या को तो हाथ गड़ीरु मुक्त कर। हाथ गंठी आगे साड़ी फिटेइबो मु नुहे। ओहो अयो साड़ी दियो फिटेई अजतारे किया देखाओ छई। आगो दियो रमणी भारी जानी सियाणी माल न छाड़िले मु तम भाई को पीबी पानी। रे आलो छटकी राधा आ लगाना धंदा माल बदल रे मु रहिली बंदा फिटा हाथ गंठी न देई बादा। समस्ते सुनिले दियोर कथा गंठी पिटेइबी देली मु कथा। करेक्ट। भिड़े बाबू केमिति लागिला विधा भौणी को मोर सुखरे रखिबो देईता को स्नेह श्रद्धा। चलो थरा कौड़ी खेला आरंभ करिबा। गीता गीता एई थरो जणा जीव किए केते पारिबार। जोरे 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 दाओ। अरे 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 इमती दांत चिपी बसछ कोन तुमको लाज लागुनी झियो पिलाटा परा। आलो अप्पा तो बर जणा पड़छ भारी चिपा लोक काई मु तो दांत चिपी बसनी। हारि गले भिड़ी बाबू हारि गले। एनिके अप्पा पई तमे सब बेले हाथ खोला रखिबो। आलो दी हाथ रे जाबुडी कि ध। फिटाओ फिटाओ एबे फिटाओ अप्पा जमा छाड़ीबुनी जाबुडी कि धरता। घोर पक्षपात नीति घोर पक्षपात। पक्षपात कोन? अरे जहा देखिली से कहली। ए झियो मानको इलाका भितर को तमे बसिबा को किए? हठात गोटे स्वर्गवाणी आसी मोकाने ढाई कि माड हला कहला जा तो भाई विपद रे पड़िछि ताको सहाय्य करबो जा। अरे भाई को जदी भाई विपद रे सहाय्य न करबो ताले से की भाई की सहाय्य करबो सुने? भाउजन को हाथ फिटा कायदाटा ताको टिके सिखै देबी। एमिति पिटेला वाला अप्पा तो अप्पा मो हाथ मुठा पिटेला देखिबा। अरे हे रुमी आज्ञा जा भीतर को जाई पचार झियो को विदा करिवे कि नै 9टा आसी बाजिलानी। मु अबिका आसिली भीतर कंदा कटा चलीची। कंदा कटा झियोर जनम पर घर को विधिर नियम एत काल काल विधिर नियम एत काल काल ए कूल पुकार खाली जाए से कूल घर छाड़ी जाए नुआ घर करबा को घर छाड़ी जाए नुआ घर करबा को। बजर रहू तोर ए शंखा सिंदूर राम परि मन लाखी पाई छुबर सभिए तो झूरी हेबे तू गले चाली तो बिना एई घर लागिब तो खाली बुझिबी बुझुनी मन एई कथा को विधिर नियम एत काल काल को विधिर
ସବୁ ତ ଯିବ ବଦଳି ଦେଇଲେ ଦୁଆର ସଭିଙ୍କ ମନକୁ ନେଇ ତୁ ଚଳୁଥିବୁ ନିଜ ବାପ ଘର ପେଟ ନିଜେ ତୁ ରଖିବୁ ମନେ ଧରିବୁନି ଝିଅ କାହାରି କଥାକୁ ଠାକୁରେ ଅଛନ୍ତି ତୋର ଚଉବାହାକୁ ଠାକୁରେ ଅଛନ୍ତି ତୋର ଚଉବାହାକୁ ଭୁଲି ଯିବୁନି ତୋର ବାପ ଘରକୁ ଠାକୁରେ ଅଛନ୍ତି ତୋର ଚଉବାହାକୁ କାନ୍ଦିଲେ ନା ତୁମେ ଆହୁରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛ ବାଏ ଆରେ ହୁଳହୁଳି ପକାରେ ହୁଳୁହୁଳି ଏଇଠି ରୁହ ଏତେ ବଡ ବାହାଘରଟା ହେଲା ସମସ୍ତେ ସେଠି କ୍ଷୀରିପୁରରେ ଭାସିଲେ ଆଉ ମୋ ବେଳକୁ କିଛି ନାହିଁ ଆରେ ଇଏ ଦାଣ୍ଡଟାରେ ଖୁଣ୍ଟ ଭଳିଆ କାଇଁ ଛିଡା ହେଇଛୁ ଏ ଗୌରୀ ତୁ ପଡିଶା ଘର ଝିଅ ହେଲେ ବି ଆମ ଘରେ ଝିଅ ଭଳିଆ ଚଳୁଛୁଟି ଛାଡ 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 ବାଟ ଛାଡ ନା ଜମା ଛାଡିବିନି ଏ ଗୌରୀ ଏ କଣ ନେଲେ ଛାଡିବୁ କଣ ନେଲେ ଓହୋ ଆଚ୍ଛା, ହେଲା ଛାଡ ଛାଡ ବାଟ ଛାଡ ଚାଲ ଓହୋ ଏଇଟା କଣ ମୋ ପାଇଁ ଆସିଛି ହଁ ଖାସ୍ ତୋରି ପାଇଁ ଅର୍ଡର ଦେଇକି ଅଣା କରାଇଛି ଏଇଟା କଣ ଜାଣିଛୁଟି କଣ ନଣନ୍ଦ ପୁଟୁଳି ନଣନ୍ଦ ପୁଟୁଳି ହଁ ନଣନ୍ଦ ପୁଟୁଳି ହେଲୋ ଆମ ପଡିଶା ଘର ଝିଅ ହିସାବରେ ତ ଆମ ଘରର ଝିଅ ହେଲୁ ମାନେ ଆମ ଭାଉଜଙ୍କର ନଣନ୍ଦ ମାନେ ଆମ ଭଉଣୀ ନଣନ୍ଦ ହଁ। ଏଥର ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବି ହେ ପ୍ରଭୁ ଆଜି ଏଡେ ବଡ ଦିନଟାରେ ଗୋଟେ ମସ୍ତ ବଡ ରିଷ୍ଟ କଟିଗଲା ଜୟ ପ୍ରଭୁ ସୀତା ପିସି ମତେ ଗୋଟେ ଗପ କହିବୁ ତତେ ଯିଏ ଗପ କହୁଥିଲା ସେ ତ ଶାଶୁ ଘରେ ଚାଲିଗଲାଣି ତୁ କହୁନୁ ମତେ ଗପ ଆସେନି ଶୁଣ ଜେଜେମା ଶୋଇଛି ଯା ତାକୁ କହିବୁ ସେ କହିବ ଜେଜେମା ଏ ଜେଜେମା ଜେଜେମା କଣ ଆଉ ଗୋଟେ ଗପ କହିଲୁ ହେ ତୁ ଯା କାଲି କହିବୁ ନାଇଁ ତୁ ମତେ ଏବେ କହିଲୁ ଗୋଟେ ଗପ ଧେତରି କିନା ଏ ଛୁଆଟା ଶୁଣିବୁ ହଁ ଗୋଟେ ରଜା ଥିଲା ଗୋଟେ ରାଣୀ ଥିଲା ଧେତେରିକା ଗୀତା ପିସି ପାଖରେ ରଜା ରାଣୀ ଗପ ଶୁଣି ଶୁଣି ଭାଇ ବିରକ୍ତ ଲାଗିଲାଣି ତୁ ପରି ଗପ କହୁନୁ ହଁ ଲାଲ ପରି ଗପ କହ ଆଉ ଜାଲ ପରି ଗପ କହ ଶୁଣିବୁ ଥରେ ଗୋଟିଏ ପରି ଦିନେ ଚାନ୍ଦିନୀ ରାତିରେ ଜହ୍ନରୁ ଓହ୍ଲେଇ ଆସିଲା ତା ନାଁ ହଉଛି ଚାନ୍ଦ ପରି ତାପରେ କଣ ହେଲା ଜେଜେମା ବଗିଚାଟା ସାରା ଘୁରି ବୁଲିଲା ଚାନ୍ଦ ପରି ଏମିତି ବୁଲୁ ବୁଲୁ ହଠାତ୍ ଗୋଟେ ଜାଗାରେ ସେ ଠିଆ ହେଇ ପଡିଲା ଦେଖିଲା ସିଏ ଗୋଟାଏ ଦିବ୍ୟ ସୁନ୍ଦର ରଜା ପୁଅ ଫୁଲ ବଗିଚାରେ ଖେଳୁଛି ତାକୁ ଗେଲ କରୁଛି ଚାନ୍ଦପରିର ରୁଣୁଝୁଣୁ ପାଉଁଜି ଶବ୍ଦରେ ରଜା ପୁଅ ତା ଆଡକୁ ଚାହିଁ ଦେଲା ଗାଉଛି ମନ
ঝুমি ঝুমি আজি গাউছি গাউছি মন আজি গাউছি ঝুমি ঝুমি আজি গাউছি কিছু তো কথা কিছু মো কথা কিছু তো কথা কিছু মো কথা মো কাଳେ ততে ভারি ভাল পাউছি গাউছি মন আজি গাউছি ঝুমি ঝুমি আজি গাউছি গাউছি মন আজি গাউছি ঝুমি ঝুমি আজি গাউছি কিছু তো কথা কিছু মো কথা কিছু তো কথা কিছু মো কথা গানে গানে ভারি ভালো পাউছি গাউছি মন আজি গাউছি ঝুমি ঝুমি আজি গাউছি গাউছি মন আজি গাউছি ঝুমি ঝুমি আজি গাউছি जोड़ी जोड़ी होई उड़ी उड़ी जीवा माधवी लतारा कुंजे माधवी लतारा कुंजे बुझी बुझी आखि खोजुथिबि तते मु सकाळ संजे मु सकाळ संजे हाँ जोड़ी जोड़ी होई उड़ी उड़ी जीवा माधवी लतारा कुंजे माधवी लतारा कुंजे बुझी बुझी आखि खोजुथिबि तते मु सकाळ संजे मु सकाळ संजे एई खोजा खोजी रे मजा तो अछि गाउची मन আজি गाउची झुमी झुमी আজি गाउची गाउची मन আজি गाउची झुमी झुमी আজি गाउची पवन बनी वनस्पति तरे रहिबा कुड़िया घरे रहिबा कुड़िया घरे सूरज आसीब पदुआ डंगारे राति तो जह्न पादरे राति तो जह्न पादरे हाँ